जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग म नीरज। अउ बात करबो बिलासपुर जिला के, जिहां अटल विश्वविद्यालय म छात्र छात्रा मन ह घेराव करे हे। अटल विश्वविद्यालय के आप मन ल बता दन कि छात्र छात्रा मन के कई प्रकार के मांग हे, जेला लेके छात्र छात्रा मन ह अटल विश्वविद्यालय के घेराव करे हे। बता दन, वे छात्र मन के एनएसयूआई ह घलो समर्थन दिए हे। छात्र छात्रा मन के जैसी शिक्षा वैसी परीक्षा के मांग करे गए हे। सैकड़ों के संख्या म छात्र छात्रा मन बिलासपुर अटल विश्वविद्यालय के घेराव करिन। ऐसे खबर आहे के जैसी शिक्षा वैसी परीक्षा के मांग करत हे छात्र छात्रा मन। अउ यही सब बात ल लेके अटल विश्वविद्यालय बिलासपुर के घेराव करे गए हे छात्र छात्रा मन के द्वारा। अउ ये सब मामला ल लेके एनएसयूआई द्वारा उनकर समर्थन दिए गए हे। काफी संख्या म छात्र छात्रा मन के द्वारा बिलासपुर अटल विश्वविद्यालय के घेराव करे गइस। ज्यादा जानकारी बर हमर संग म जुड़ गए हे निशांत तिवारी जी। तिवारी जी, का कुछ मांग ल लेके छात्र छात्रा मन के द्वारा प्रदर्शन करे जात हे? जी नीरज जी, मैं आप मन ला बता दूं कि यहाँ सैकड़ों की संख्या में छात्र मन उपस्थित हैं और छात्र मन के संग एनएसयूआई भी थी और ओखर मुख्य अपन मांग रहिसे कि जैसे शिक्षा वैसी परीक्षा, मतलब जैसे ऑनलाइन क्लास लिए हा वैसे ही ये ऑनलाइन एग्जाम भी लेवा। एकरे लेके बड़का आंदोलन रहिसे, काबर कि ये ऑनलाइन जैसे पढ़ाई कराए गए रहिसे, वैसे ही ऑनलाइन परीक्षा लेके बात कर छात्र मन। जी निशांत तिवारी जी, का कुछ कहना है छात्र छात्रा मन के अपन मांग ल लेके? कौन तरह के व्यवस्था चाहत ही उमन? ऑनलाइन परीक्षा के मांग करत हे, कतेक सुविधा होही परीक्षा ले छात्र छात्रा मन ला? जी, अगर हम पाछू साल बात करन त लगातार पाछू साल भी ऑनलाइन परीक्षा होइस, कोरोना के कारण, काबर कि कोरोना एक समय दौर ऐसे आ गए रहिसे कि कोरोना समय खतरा बढ़ गया, बीच में फिर डाउन हो गए रहिसे, लेकिन फिर अभी ये समय ऐसे है कि कोरोना लगातार बढ़त है। यही लेके छात्र मन अब मांग करत है कि जैसे ऑनलाइन पढ़ाई कराए गए है, वैसे ऑनलाइन परीक्षा लेगा। कुलपति ले भी मुलाकात होइस, तो जहां कुलपति भी आश्वासन दिस कि ये हमन ऑफलाइन और ऑनलाइन दोनों तैयार हैं, बस राज्य शासन के दिशा निर्देश के आवश्यकता है, ओकर बाद हमन के आदेश होही, ओकर बाद ही वैसे एग्जाम कराए जाही। जी निशांत, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। तो एक कति कोरोना हा अपन कहर बरपात हे और दूसर कति छात्र छात्रा मन परीक्षा ला लेके चिंतित दिखत हे। लगातार छात्र छात्रा मन के द्वारा ऑनलाइन परीक्षा के मांग करे जात हे। अब देखे वाला बात होही कि का कुछ बात निकल के आगू आत हे। बेरा हे ब्रेक लेके, देखत रह न्यूज़ 36।